त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज की वीडियो में बात करत हूँ भाई, छत्तीसगढ़ में तो कई ऐसे खनिज पदार्थ के भंडार मिले हवय, खदान मिले हे, मगर संगवारी हो, आप मन ला सोचे में मजबूर कर दिही। और छत्तीसगढ़ के लिए बहुत बड़े खुशखबरी के बात है कि सोन के भंडार घलो मिले के संभावना जताए गे हे संगवारी हो। आप मन ला यहू बताना चाहत हूँ, जिन सोन के भंडार यानी कि खदान मिले हे संगवारी हो, यानी कि खदान मिले के जो संभावना जताए गे हे, वो जयपुर के, मतलब कि जयपुर जिला ए संगवारी हो, और पत्थलगांव ए, जो कि फरसाबहार विकासखंड हरे संगवारी हो, जेखर अंतर्गत म सोन के खदान के मिले के संभावना जताए गे हवय, जो छत्तीसगढ़ के लिए भाई बहुत बड़े एक खुशखबरी के बात हरे। जो कि संगवारी हो, छत्तीसगढ़ म भाई कई ऐसे खनिज पदार्थ के तो खदान मिल गे हवय, मगर सोन के खदान यानी कि भंडार मिले के जो आशंका जताए गे हवय संगवारी हो, ये छत्तीसगढ़ के लिए बहुत खुशखबरी के बात है। साथ ही साथ यहू बताना चाहत हूँ संगवारी हो कि जयपुर के छोड़ जो आप मन ला यहू है कि महासमुंद और कांकेर जिला म भी सोन के खदान यानी कि भंडार मिले के आशंका जताए गे हवय, जो कि भाई छत्तीसगढ़ के लिए बहुत बड़े यहू खुशी के बात है। त संगवारी हो, जयपुर, कांकेर और महासमुंद जैसे कई ऐसे जिला म जो सोन के खदान मिले के तो संभावना जतावत हे धीरे धीरे और रिसर्च करे जात हवय, जो कि संगवारी हो, हमन दुआ करबो कि छत्तीसगढ़ म भाई सोन के खदान के भंडार मिल जाए, जेकर से छत्तीसगढ़ म बहुत बड़े एक नया बहार आ जही, नया खुशखबरी आही संगवारी हो। त जानकारी कैसे लगिस, एला कमेंट म जरूर बताहू, और ऐसने ही वीडियो देखे और जाने बर संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू संगवारी हो। ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।